हाँ सर, ये बतावा कि अभी रायगढ़ पुलिस द्वारा मुहिम चलाए जात हे, एक सूत्र एक मास्क, तो ओकर बारे में हमर थाना के का पहल हे? देखा, मैं आपके चैनल के माध्यम से हमर जतका छत्तीसगढ़िया भाई बहन हे, चाहे ओमन रायगढ़ के रहें, पुसौर के रहें, रायपुर के रहें, जितना भी हमर प्रदेश में रहने वाला जितना लोगन हे, सबसे मोर निवेदन हे कि हमर रायगढ़ जिला के जो पुलिस अधीक्षक साहब हे, कप्तान साहब हे, संतोष कुमार सिंह साहब, वो ह एक दिन अचानक सोचिस कि अभी कोरोना के डर में सबके सब मास्क लगात हे, कई झिन मन नहीं लगात हे, और नहीं लगाए के कारण भी हे कि शायद ओकर करा पैसा नहीं हे, या और भी कुछ कारण हो सकत हे। तो हमर एसपी साहब सोचिस कि चलो एक अच्छा काम करबो सब मिलके। हाँ। और चूंकि हमर मुखिया हे वो ह रायगढ़ जिला के, हाँ सर। तो एहर हमर कप्तान साहब के सोच हे कि हमन के छत्तीसगढ़िया मन के एक बढ़िया त्योहार हे रक्षाबंधन ह, राखी त्योहार ह। तो साहब के सोचना हे कि राखी त्योहार के दिन पहली सोचिस साहब ह कि 1 लाख मास्क बांटबो। लेकिन लगिस कि अतका बड़का जिला म 1 लाख ह छोटे हो जात हे, तो फिर सब मेहनत करेन, तो वो संख्या ह बढ़िस 5 लाख। लेकिन अब फिर हमर साहब ह देखिस कि अरे, रायगढ़ में दानदाता बहुत हे, आदमी मन बड़ा आगे बढ़त हे, फैक्ट्री वाला मन, एमा कोई निश्चित वो नहीं हे सीमा कि फैक्ट्री वाला और पुलिस वाला। फैक्ट्री वाला, रिक्शा वाला, नेताजी, अभिनेता जी, आम जनता, पार्षद, अध्यक्ष, जो भी व्यक्ति सहयोग कर सकत हे, हमन ला करे, हमन ला मास्क दे देवय। और नहीं दे सकत हे तो कोई बात नहीं, मास्क के हमन व्यवस्था भी कर लेथन, हमन ला बांटे बर वो दिन सहयोग करिहा करके। तो अभी जैसे हमर एसपी साहब के कार्य ल आदमी मन सराहत हे और भारी जोर शोर से लगे हे, अच्छा से प्रचार प्रसार करत हन। और हमर एसपी साहब के ये सोच हे कि राखी के दिन हर व्यक्ति ला, राखी ला तो बहन हर बांधही, और सुरक्षा के लिए मास्क ला पुलिस हर दिही। अब पुलिस ह खुद दे देवय या हमर वॉलेंटियर हे, गांव के पंच हे, सरपंच, पटवारी, सचिव, कोई भी व्यक्ति के माध्यम से ओकर तक राखी पहुंच जाए, तो एकर से का होही कि हर व्यक्ति हर मास्क पहनना तो सीख जही कम से कम। जब ओला आदत पड़ जही राखी के साथ में मास्क पहने के दिन में फोटो खिंचवाही, तो हमन सोचत हन कि वो दिन एक यादगार बन जही और मास्क ला ओह लगाए रही समय में, तो बीमारी से भी बचत हे। और एक बढ़िया संदेश हे पूरा छत्तीसगढ़िया भाई बहन, माता पिता, दाई ददा हे सब झन ला। तो मोर पुसौर पुलिस की ओर से सबे छत्तीसगढ़िया मन ला, हमर छत्तीसगढ़ म, हमर रायगढ़ जिला म जितना भी भाई बहन मन हे, सब ला निवेदन हे कि हमर कप्तान साहब के जो प्रेरणादायक सोच हे, ओला बढ़िया से सब मिलजुल करके निपटाबो। और आप सबके हमन ला पूरा पूरा सहयोग मिलही, अइसने मैं सोचत हंव। जय हिंद, जय जवान, जय छत्तीसगढ़, जय भारत माता। धन्यवाद।